जे कहम जोर बरुए ओकरा खातिर ऊपर भी जोर बरुए। पढ़े में जे कहम जोर बरुए ओकरा खातिर ऊपर भी जोर बरुए। मैथ पढ़े में लागेला कुछ हट के हो, मैथ पढ़े में लागेला कुछ हट के हो। बहुते नॉलेज मिलेला यारिया भट्ट में हो, बहुते नॉलेज मिलेला यारिया भट्ट में हो। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। हो जा पढ़े में कौनो झेल नइखे, कुछ खत्म करे में झमेल नइखे। हो जा पढ़े में कौनो झेल नइखे, कुछ खत्म होवे के झमेल नइखे। तोहरा से कहतानी मानला तू बात हो, राकेश रंजन सर पढ़ाइए तोहरा साथ हो। मैथ पढ़े में लागेला कुछ हट के हो, बहुते नॉलेज मिलेला यारिया भट्ट में हो, बहुते नॉलेज मिलेला यारिया भट्ट में हो। मिक्स बाय डीजे कंचन राज मुजफ्फरपुर। राइटर संदीप बबुआ बहला राज जी, मुन्ना विकास के मान ली हा बात जी। राइटर संदीप बबुआ बहला राज जी, मुन्ना विकास के मानला तू बात जी। एको बेरा ना केहू फैल होवेला, आर्या भट्ट के सबे नाम लेवेला। मैथ पढ़े में लागेला कुछ हट के हो, बहुते नॉलेज मिलेला यारिया भट्ट में हो, बहुते नॉलेज मिलेला यारिया भट्ट में हो। मैथ पढ़े में लागेला कुछ हट के हो, मैथ पढ़े में लागेला कुछ हट के हो। बहुते नॉलेज मिलेला यारिया भट्ट में हो, बहुते नॉलेज मिलेला यारिया भट्ट।